नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रधानमन्त्री ओलीया भारत भ्रमणया झ्वलय् ल्ह्वनेगु विषययात कयाः प्रधानमन्त्रीपाखें व्यवसायी नाप परामर्श। व्यवस्थापिका संसदय् मदुम्ह कांग्रेस सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्रीया शोक प्रस्ताव पारित। नेकपा एमालेया भातृ संगठन नेपाल अनिराष्ट्र वियुया 22क्वःगु महाधिवेशनया प्रधानमन्त्री ओलीपाखें उलेज्या। सुनानं ब्यूगु ख्याच्वःपाखें थःपिनिगु ज्याच्वः लिच्वः मलाकेगु अख्तियार प्रमुख कार्कीया धापू। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं भारत भ्रमणया झ्वलय् ल्ह्वनेमाःगु आर्थिक एजेन्डाया विषयलय् व्यवसायीत नाप परामर्श कयादीगु दु। प्रधानमन्त्री ओलीं व्यवसायीतय्त बिहिबाः बालुवाटारय् सःताः भ्रमणया झ्वलय् ल्ह्वनेगु एजेन्डाया विषयलय् परामर्श कयादीगु खः। वय्कलं अर्थ, वाणिज्य व उद्योग मन्त्रालय नाप सहकार्य यानाः योजना दय्केत नं निजी क्षेत्रया व्यवसायी व उद्योगीयात इनाप नं यानादीगु खः। थ्व हे झ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं नेपालय् भारतीय लगानी अप्वकेगु विषयलय् व्यवसायीपाखें सुझाव कयादीगु खः। भारत नापया व्यापारिक स्वापू थप विस्तार यायेमाःगु धासें प्रधानमन्त्री ओलीं व्यवसायी नाप सुझाव माग यानादीगु खः। व्यवसायीतय्सं धाःसा रेलवे सेवा विस्तार, ऊर्जा संकट समाधान व निगू देय् दथुया व्यापारिक स्वापूयात थप क्वातुका यंकेमाःगु सुझाव बियादिल। व्यवसायीतय्सं भुखाय् व नाकाबन्दीया कारणं औद्योगिक नाप व्यावसायिक क्षेत्र धराशायी जूगु धासें थुगु क्षेत्रय् खनेदुगु समस्या दीर्घकालीन रूपय् समाधान यायेत इनाप यानादीगु खः। प्रधानमन्त्री सःतादीगु व्यवसायी नापया सहलहलय् उपप्रधान नाप परराष्ट्र मन्त्री कमल थापा व अर्थमन्त्री विष्णु पौडेलं ब्वति कयादीगु खः। यसपालिको प्रधानमन्त्रीको भिजिट चाहिँ नि एउटा हामी जुन सक्सेस गर्नमा हामी उद्योग व्यवसायी पनि त्यतिकै साथ दिएर हामी जान लाग्छौँ। रेलवे हेड अहिलेसम्म रक्सौलसम्म मात्रै सामान आउन सक्छ अहिलेको अवस्था हाम्रो ट्रिटी अनुसार। त्यसलाई नेपालका अन्य नाकाहरूमा पनि रेलवेबाट सामान ल्याउने व्यवस्था चाहिँ गर्नुपर्छ, थर्ड कन्ट्रीको सामानहरू। अनि हाम्रो ऊर्जाको सम्बन्धमा जुन पिटिए र पिडिए लागू भइसकेपछि, सिग्नेचर भइसकेपछि त्यसलाई कसरी लागू गराउने? व्यवस्थापिका संसदं नेपाली कांग्रेसया सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्री नाप प्रमुख प्रतिपक्षी दलया संसदीय दलया नेता सुशील कोइराला मदुगुलिं शोक प्रस्ताव पारित याःगु दु। सभामुख ओमसरी घर्ती मगरं न्ह्यब्वयादीगु शोक प्रस्तावयात संसदया बिहिबाःया बैठकं सर्वसम्मत पारित याःगु खः। सभापति कोइरालाया 2072 साल माघ 26 गते सुथय् 12 बजे जुयाः 50 मिनेटय् न्हय्न्हय्दँया बैसय् थःगु हे निवास महाराजगंजय् मदुगु खः। शोक प्रस्तावय् नेपाःया संविधान च्वयेगु अभियानय् व संविधान संशोधन यायेगु प्रक्रियाय् तत्कालीन प्रधानमन्त्रीया हैसियतं नेतृत्वदायी भूमिकाया निर्वाह यानादीम्ह धकाः न्ह्यथनातःगु दु। अथे सादा जीवन व स्वच्छ छविया सांसद सुशील कोइरालाया असामयिक दुःखद निधन जूगुलिं बैठकय् तःस्वय्क शोक प्रकट यानागु दु धकाः न्ह्यथनातःगु दु। बैठकय् 1 मिनेट मौन धारणा नं याःगु खः। नेपाःया लोकतान्त्रिक आन्दोलनया अथक योद्धा कोइरालाया नेतृत्वया सरकारया कार्यकालय् संविधान सभापाखें नेपालया संविधान जारी जूगु खः। व्यवस्थापिका संसदया मेगु बैठक वइगु फागुन 4 गते मंगलबार सुथय् 11 बजे च्वनी। नेपाली कांग्रेसया मदुम्ह सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्री सुशील कोइरालाया निजी चिकित्सक डाक्टर कबिरनाथ योगीं त्रिवि शिक्षण अस्पतालया एक्सचेन्ज टेलिफोन मल्वंगुलिं कोइरालायात वासः याकेत अस्पताल यंके मफुगु खँ तयादीगु दु। बिहिबाः येँय् याःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् वय्कलं मोबाइल केसं टिचिङया एक्सचेन्जय् एम्बुलेन्सया निंतिं 13,000 फोन याःसां नं मल्वंगु धाःगु दु। वय्कलं कोइरालायात अस्पताल भर्ना यायेत सोमबाःया निंतिं टिचिङ अस्पतालया 601 नम्बरया बेड बुक याःगु जूसां स्वास्थ्य अवस्थाय् सुधार वयाः सामान्य अवस्था जूगुलिं न्हापा हे अस्पताल मयंकागु स्पष्ट यानादिल। कोइरालायात इन्जेक्सन बियाबलय् हि भतिचा लनय् लाःगु विषययात नं अपव्याख्या याःगु धारणा तयादिल। डाक्टर योगीं कोइरालाया छेनय् धाःसा छुं नं घाः मजूगु दाबी यानादिल। कोइराला बहनी चःबि वंगु इलय् चुलुया दयेत्यंगु जूसां थःत थामय् याःगु व उगुलय् छेनय् ल्यूने भतिचा थ्यूगु जूसां थःम्हं छुं नं कथंया घाः मखंगु स्पष्ट यानादिल। वय्कलं कोइरालाया स्वँय् धाःसा ल्वय् दुगु धासें छुं दिं न्ह्यः तुति मनावःगु नं थुकिं हे यानाः खः धकाः जानकारी योगीं बियादिल। टाउकामा घाउ लागेको होइन रहेछ भन्ने कुरो क्लियर भइसकेको कुरो हो। आइतबार राति चाहिँ बाथरुममा अलिकति ढलमलिनुभयो, लड्न खोज्नुभयो र बेसिन समातेर चाहिँ जोगिनुभयो भन्ने कुरा हाम्रो कृष्ण भाइले मलाई सुनाएको थियो। नेपाली कांग्रेसया नेता अर्जुन नरसिंह केसीं सकलनाप सहलह यानाः जक प्रधानमन्त्रीया भारत भ्रमणया एजेन्डाया विषय क्वःछीमाःगु खँ तयादीगु दु। बिहिबाः येँय् जूगु साक्षात्कार ज्याझ्वलय् भारतलिसे स्वापूया विषयलय् मुलुकया राष्ट्रियतायात आत्मसात यासें न्ह्यःने यंकेमाःगु खँ तयादिल। आःतक जूगु सम्झौता कार्यान्वयन यायेमाःगु खँय् नं वय्कलं बः बियादीगु खः। वय्कलं मदुम्ह पार्टी सभापति सुशील कोइरालाया नेतृत्वय् संविधान जारी जूगुलिं उकिया कार्यान्वयनया जिम्मेवारी नं कांग्रेसया हे जूगु खँ तयादिल। आः कोइरालाया त्याग निष्ठाया भावनायात आत्मसात यासें 13क्वःगु महाधिवेशनयात एकताया महाधिवेशन जुइकेमाःगु खँय् बः बियादिल। सरकारं नेपाल भारत स्वापू सुमधुर जुइकेत गठन याःगु विज्ञ पुचःया सदस्य डाक्टर राजन भट्टराईं 1950य् जूगु असमान सन्धि सहितया सम्झौता व सीमा विवादया खँ प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया वइगु भारत भ्रमणय् ल्ह्वनेमाःगु खँ तयादिल। एकीकृत नेकपा माओवादीया प्रवक्ता दीनानाथ शर्मां भारतं नेपाःयात याःगु नाकाबन्दीया विषयलय् लिसः बीमाःगु, अले वयां लिपा जक स्वापू बांलाकेगु विषयलय् वनेमाःगु खँ तयादिल। लोकतन्त्रवादीहरूको बीचको एकता र समग्र राष्ट्रिय एकतालाई अझ सुदृढ बनाउन कांग्रेसको प्रत्येक तह तबका चाहिँ क्रियाशील हुनुपर्ने अहिलेको राष्ट्रिय आवश्यकता। नेपाल मण्डल समाचारया आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेकपा एमालेया भातृ संगठन नेपाल अने राष्ट्र बियुया 22क्वःगु महाधिवेशनया प्रधानमन्त्री ओलीपाखें उलेज्या। सुनानं ब्यूगु ख्याच्वःपाखें थःपिनिगु ज्याय् लिच्वः मलाकेगु अख्तियार प्रमुख कार्कीया धापू। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथ्यूगु ल्वय् लनी, अथे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुके न्ह्याथेन्याःगु ल्वग नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यं दुनेगु पूवंक समाचार। नेकपा एमालेया भातृ संगठन नेपाल राष्ट्रिय स्वतन्त्र विद्यार्थी युनियन अनेरा सबियुया 22क्वःगु महाधिवेशन बिहिबाःनिसें येँय् सुरु जूगु दु। भृकुटी मण्डपय् सुरु जूगु अधिवेशनया प्रधानमन्त्री नाप पार्टीया अध्यक्ष केपी ओलीं उलेज्या यानादिल। बुधबारनिसें न्ह्याइ धाःगु सम्मेलन कांग्रेस सभापति सुशील कोइराला आकाझाकां मदुगुलिं छन्हु लिछ्याःगु खः। फागुन 1 गते तक जुइगु सम्मेलनं अखिलया न्हूगु नेतृत्व ल्यइ। न्हूगु नेतृत्वया निंतिं अध्यक्ष ओली व नेता माधव कुमार नेपालया पुचलं प्यानल दयेकाः उम्मेदवारी घोषणा याःगु खः। संस्थागत पक्षपाखें महासचिव नबिना लामा व नेपाल पक्षपाखें उपाध्यक्ष दीपक गौतम अध्यक्षया प्रत्याशी जुयादीगु खः। 17 म्ह पदाधिकारी सहित 141 म्हय्सिया केन्द्रीय कमिटी ल्ययेगु निंतिं थ्यंमथ्यं 106 म्ह प्रतिनिधि येँय् मुंगु दु। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं थः याकनं हे भारत भ्रमणय् वने त्यनागु थासय् मुलुकया हित अखः छुं नं सम्झौता मजुइगु खँ तयादीगु दु। बिहिबाः येँ अखिल नेपाल स्वतन्त्र विद्यार्थी युनियनया 22क्वःगु महाधिवेशनया उलेज्या यासें प्रधानमन्त्री ओलीं भारत भ्रमणया स्वले देय्‌या हितया अखः छुं नं सम्झौता मयायेगु व स्वाभिमान क्वःछिके मबीगु धकाः धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं सार्वभौम सत्ता, भौगोलिक अखण्डता लगायतया विषयले छुं नं सम्झौता मयायेगु स्पष्ट यानादिल। प्रधानमन्त्री ओलीं नेपाली कंग्रेसयात सरकारय् वयेत आह्वान यासें कंग्रेस छाय् सरकार पिने च्वन व गज्वाःगु राजनीतिक यायेत्यंगु थःम्हं थुइके मफुगु धकाः नं धयादिल। वय्‌कलं पार्टी दुने छुं नं गुटबन्दी मजूगु व जुइके मबीगु नं स्पष्ट यानादिल। प्रधानमन्त्री ओलीं ट्विनया पल्सा 2074 साल दुने पुल दयेकेगु प्रतिबद्धता प्वंकादिल। अनिरासं वियुया महाधिवेशनपाखें न्हूगु नेतृत्व ल्ययेत्यंगु दु। अब ग्यासका लागि, डिजेलका लागि, पेट्रोलका लागि लाइन बस्नुपर्ने अवस्था यो अन्त हुन्छ। नेपाल एउटा नयाँ जमानामा प्रवेश गरेको छ। मधेसवादी भनिने पार्टीहरू, मधेस केन्द्रित भनिने पार्टीहरूलाई वात्तै धेरै अगाडि जानुको स्पिडमा ब्रेक लगाउन गाह्रो परिराखेको छ। बिस्तारो बिस्तारो ब्रेक लाउन। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगया प्रमुख आयुक्त लोकमान सिंह कार्कीं सुनानं ब्यूगु धाक धम्की व ख्यासःपाखें थःपिनिगु ज्याय् लिसः मलाकेगु खँ तयादीगु दु। आयोगया रजत जयन्तीया लसताय् बिहिबाः नेपाली जनताया नामय् अपिल जारी यासें वय्‌कलं आयोग विरुद्ध थीथी कोणं जुयाच्वंगु नकारात्मक टिप्पणीया नं आलोचना यानादीगु खः। वय्‌कलं थःपिं व्यक्तिगत रूपय् छुं नं लोभ लालच व अपेक्षाप्रति लालायित मजूगु नं प्रष्ट यानादिल। नेपाः व नेपाःमिया हितया निंतिं ज्या यायेगु इलय् वइगु न्ह्याथेजाःगु हाथ्या नं सामना यायेत थःपिं तयार दुगु प्रष्ट यानादीगु खः। अथे हे करया दायरा दुने मवःपिं व्यवसायी, व्यावसायिक फर्म नापं कम्पनीयात कर सञ्जाल दुने हये फःसा देय्‌यात प्राप्त जुइगु राजस्व अप्वइगु धारणा वय्‌कलं तयादिल। थुकी कराधार समेत विस्तार जुइगु जुयाः करया दायरा विस्तार सम्बन्धी ज्यायात अभियानया कथं न्ह्याकेमाःगु खँय् वय्‌कलं बः बियादिल। ग्यास व्यवसायी महासंघं ग्यासय् जूगु हाकुबजाःयात सरकारं हे ग्वाहालि यानाच्वंगु द्वपं ब्यूगु दु। बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यासें सीमापिने नं ग्यास हयाः खुलेआम थिके भालं म्यूसां नं सरकारं दिके मफुगु द्वपं ब्यूगु खः। महासंघं ग्यास इनेगु प्रणाली अःखः उद्योग परिसर दुने ग्यास काः वनीगु इलय् नं उपभोक्ता हे मारय् लाःगु न्ह्यथंसें ग्यास कम्पनीतय्‌सं ध्यबा कयाच्वंगु खँय् आपत्ति प्वंकूगु खः। आः ग्यासय् खनेदुगु समस्यायात समाधान यासें बच्छि सिलिन्डरया 700 तका व पुरा सिलिन्डरया 1500 तका मीगु वातावरण दयेकेत महासंघं माग याःगु दु। पत्रकार सम्मेलनय् महासंघं ग्यास बिक्री वितरणया सम्बन्धय् सरकारं थ्वयां न्ह्यः थःपिं नापं याःगु सम्झौता पालना यायेमाःगु माग नं याःगु खः। सही दिशामा ल्याएर आम उपभोक्तालाई सही मूल्य 700मा ग्यास उपलब्ध गराउने हो भने सरकारको पूर्व निर्णय अनुसार ग्यास उद्योगीहरूले पूर्ववत रूपमा पहिले गरिआए अनुसार वितरक विक्रेतालाई सिधा ग्यास उपलब्ध गराउनुपर्ने यस महासंघको माग रहेको छ। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रधानमन्त्री ओलीया भारत भ्रमणया झ्वलय् ल्ह्वनेगु विषययात कयाः प्रधानमन्त्रीपाखें व्यवसायी नाप परामर्श। व्यवस्थापिका संसदय् मदुम्ह कंग्रेस सभापति नाप पुलांम्ह प्रधानमन्त्रीया शोक प्रस्ताव पारित। नेकपा एमालेया भातृ संगठन नेपाल अनिरासं वियुया 22 क्वःगु महाधिवेशनया प्रधानमन्त्री ओलीपाखें उलेज्या। सुनानं ब्यूगु ख्याच्वःपाखें थःपिनिगु ज्याझ्वः लिच्वः मलाकेगु अख्तियार प्रमुख कार्कीया धापू। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।